जय झूलेलाल, मुंहिंजो नालो पीयूष केवलरामानी आहे। अॼु मां तव्हांखे हिकु बेत ॿुधाइण वारो आहियां जिन जो नालो आहे राजा कहते यम पुछ लियो। राजा कहते यम पुछ लियो, कप साफ संदसि हथ वॾियो। राजा कहते यम पुछ लियो, कप साफ संदसि हथ वॾियो। चयो ज़ीरक बोलो न आहे, हिन मंझि बि का भलाई आहे। राजा वेठो हो डमरो, तंहिं वज़ीर खे क़ैद कयो। पोइ हिकु ॾींहुं राजा थियो तयार, पण अकेलो वियो शिकार। हिकु ॾींहुं राजा थियो तयार, अकेलो वियो शिकार। टप लॻो थेलियो जॾहिं हुनजी शाम में सुम्हियो तॾहिं। ओ जिनरनि जो होद सरदार, ओ जिनरनि जो होद सरदार। खोड़ खायो सो बीमार, डस मिलियसि त हथु करको। चाकू हुजे जो मारू सो, चाकू हुजे जो मारू सो। दवा उन मां ऊंधी टूंदी, बीमारी पर तंहिंजी लहंदी। तैते गोला हणी घणी, राजा खे वयो जिन खणी। राजा खे वयो जिन खणी, राजा खे वयो जिन खणी। वडल ॾिठाऊं हट तैले, वड़ी छॾे वयो साॻी जाइ। वडल ॾिठाऊं हट तैले, वड़ी छॾे वयो साॻी जाइ। हथ न वॾेलो हुन जंहिंखे की